नायक नहीं, खलनायक हूँ मैं, नस्ल की बड़ाई। अर सुणे, ना सुणन की आदत सै कोनी मन्नै। जवाब चाहिए, अर वो भी हाँ में। बाबू छोह में आवै कि एडमिशन करवा। हाँ, क्यों छोह में आवैगा दादी जी, वो इतने तन्नै कोई जरूरत कोनी, ठीक है? अर वो ल्यान्दी उरै लटकाण आळा तू ल्याई कोनी। ऊपर इसके। हाँ। दादी, आज तो एडमिशन करवा के आई। और दुआ ल्याऊंगी नया तन्नै, चिंता ना करे तू, ठीक है? अर तै है ना कि इतनी भी 1% भी चिंता करण की जरूरत कोनी, जितना मैं जीऊँ सूं। खूब पढ़, हैं, अर सात पोत्यां पै पोती होई सै मेरी लाड कोड की, ठीक है? तन्नै कोई टेंशन लेण की जरूरत, अर दुनियादारी पड़ो भाड़ में, इस कान तै सुण अर इस तै काढ़। तो मन्नै क्यां की टेंशन है दादी? फिर भी। दादी रही रे, कोई बात कोनी, तू है ना जब तक, नहीं तो मन्नै टेंशन लेण की जरूरत कोना। अब पाछै देखी जागी दादी। तन्नै चिंता करण की जरूरत कोनी, तेरी दादी हट्टी कट्टी सै, पीसे में भी अर सेहत में भी। जब्बे तो मैं टेंशन लेंदी कोनी दादी, मन्नै बेरा कि मेरी दबंग दादी है। अर तू पढ़ लिख ले, हैं, अर अच्छे नंबरां तै कर पास, अर तन्नै विदेश भेजूंगी, मेरा काम सै, चाहे मेरे कितने रुपये लागो। अर यही भी सै ना, तेरा दादा होगा, जिद उन मैं बचा के रखूंगी, ठीक है? इननै दूंगी घाट, अर और कमा के धर रख मेरी कापी में सै। अर तू है ना, मेरे कहे में चालेगी ना, अर अच्छी पढ़ेगी, अर किसे नू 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 देखण की किसे की जरूरत कोनी। अब ये मुंह पाड़र को बता, बोल ले ना तन्नै रार गली में, तो मन्नै बताइए, साळां नै तोड़ के धर दूंगी बीच तै। दादी, इसी नू बताणे ना दूं। हाँ। पोती बतेरी सै। हाँ। मैं हाड्डां नै खिंडा दूंगी, नू क्यूकर देख लेगा? जरूरत भी कोनी। नू कर एक आधी बार कॉलेज में मेरा गैल चाल पड़या कर, नू धाक तो हो जागी। हाँ भाई, हाँ, चाल पड़ूंगी। आदर्श कॉलेज धोरै बैठ जाऊं, मेरी घणी फ्रेंड सै। अर तै नहीं ओड़ै तै लिकड़ेगी, तन्नै ओड़ै चा पीऊंगी, ओड़ै रहूंगी। तू क्या ना खाई? बस फिर तो ना। हाँ। दादी मैं। टेंशन लेण की जरूरत तो कोनी। आजा दादी। चल। मेरी माँ कित गई रे बेरा ना? बुला लूंगी मैं, आजा बैठ जा तू। तू चिंता ना करे क्यां की भी, तेरी माँ उरै आ जाएगी। ए कित गई है? ए लबरो। काम लाग रही होगी माँ। कर लेण दे काम भी सही हो भी। ठीक हो थे माँ, रोटी पकाऊं थी। ए चाय बना दे छोरी खातर। चाय तो बना दूंगी, दो रोटी रह गई बस, मैं सेक लूं फिर बना दूंगी। बना दे, अर एडमिशन करवा के आई सूं इसका, अर काम का हाथ लगाण की जरूरत कोनी इसनै, अर तू करेगी। तो माँ काम तो मैं कर लूंगी, उसनै कौन नाटै सै। अर आगे एडमिशन क्यां तै करवा दिया? यो हो गया था स्कूल पूरा, बस बथेरा था। ना, ना, ना। तू किसी माँ है? कोई तो बेटी की मेर लिया करै माँ, अर तू नू कहै क्यां तै करवाया एडमिशन? बेटी, मेर लेऊं हूँ ना, अर मन्नै भी घणी अच्छी लागै है, जिब इतनी पढ़ा दी, ठीक है, पर यो जमाना देखा ना, उसके हिसाब तै जी कोन्या करता। तो जमाना का हमने के जमाना करना पड़ेगा कुएं में, अर छेती पड़ जा तू, इसका नहीं आंगणी करण की जरूरत कोनी। जमाना सारे एक घोड़े लगा लिए तन्नै। माँ, सारे एक से कोन्या होवै, पर हवा है ना, अर जो ये सीख होवै है, या कर दे है सारा किमे। हाँ, इसकी हवा देख ले, इसकी हवा तो बेबे फैल करेगी। दादी, मैं कहूँ थी ना तन्नै, सौ सुणन नै मिलेंगी मन्नै। ना, कोई जरूरत कोनी यार, मेरे के भी टूटे सै मैं करवा दूंगी। अर मन्नै बताइए, कापी ल्याणी हो भीतर तै, पेन ठा के ल्याणा हो, बैग देणा हो, अर सवेरे नाश्ता करूंगी। अर तू तेरा धंधा कर लिए, ठीक सै? माँ, किसी बात करण लाग रही सो? कॉलेज में मैं छेती जाऊंगी और मेरी घणी भाली सै, ओड़ै बैठ्या करूंगी आगे जाके न। ठीक सै, तमने एडमिशन करवा ही दिया, इब तो कोई बात ए कोन्या रही। इनमें कौन सा रह गया, नू का भीतर तै पेन ल्याणा हो और किमे, तो यार घर की बेटी सै या, इसनै कौन नाटेगा? वा तो जिब बात थी ना, जिब एडमिशन ना होता। बेटी की बात कोनी बेटा, मान लियो अगर रात नै पढ़े बाळक अलकस हो जा, बैग पकड़ा दे, कापी पकड़ा दे, पेन पकड़ा दे। इसनै कह्या करै माँ चिंता, वा तन्नै सै नहीं मेरी, ठीक? तेरी ओड़ तो बस तन्नै जाम दी, बस ओड कोड होगी, ब्याह था धोरै अगला घर हो जाएगी। यो। बात खत्म। तन्नै के करणा है? तन्नै तो तेरे छोरे प्यारे लागै ना, उन्हें तो बड़े तू हॉस्टल में छोड़ राखे हैं। किसी बात करण लाग रही सै? आज तक मन्नै उन दोनों बाळकां में तेरे में कोई फर्क छोड़्या है के? मन्नै नू बता दे। कर दिया फर्क, क्यों एडमिशन करवा के आए हो? कोई के कहेगा, जब तन्नै हवा चाल सै फलाणी सै, इसमें हवा बड़गी, यो डमरू सा करके पेट। हाँ, मैं तो जिसे बोलूं हूँ ना, कोई बात कोन्या, सुण ल्यूंगी, पर तम भी थारा सोच लियो कि मैं गलत कोन्या कहती। तू नौ हाथ की सोड़ में सो, अर टेंशन लेण की जरूरत कोनी, अर अपणा काम कर, अर रोटी पो ले, के करे सै। ठीक सै, कर ल्यूंगी मैं तो काम, तमने तो जो करणा था वो कर ही लिया। देख्या, कित तै ल्याया सै यो अनपढ़ ठा के न बेरा नै। तू ही देख के लाई थी दादी, इब के कहवै, इब तो भुगतनी पड़ेगी भी। मन्नै तो आंगण में बिठा दी ले जी, देखी सै। बस। ये मन्नै के बेरा या लाल भी कर रही सै कि या अनपढ़ सै। कि खुद तो मेरी माँ कदे स्कूल में गई कोन्या, हैं? इब हमने क्यों भेजेगी? मन्नै या लागै पांच चार पढ़ाई सै, ना नू नै की, ना नू नै की, दो तरफी बात करण लाग रही सै। कोई ना, मैंने टेंशन छोड़ दी मना। पाणी भी कम घाल है पौधा में। अर माच्छर भी हो रह्या सै। न्यू कोनी वो फुहारो, लेकिन इसमें दवाई फुहारो मार दी थोड़ा तो। बेल कती लागण लाग जा। के देखण लाग रहे छोड़ में? ले चल। अपणे घरी फुहारो सै, वो फुहारो कोन मार देण में, देखो, वो मच्छर हो रहा है इतना। ये रोज का राम बरसा है। अर कोन्या दवाई काम करदी ने। इतना को राम बरसी ने, सूखा पड़्या है पौधा तो। हाँ, बता। ले बता, इन माटी देख लो पहले, इसकी कितनी आली पड़ी सै, न्यू का इतना को राम बरसा ने, थारा भी राम निकल रहा, मन्ने न्यू लागे है। जा फिर बस, इन बातां तो छोड़ दो किमे घर कानी भी ध्यान दे लियो। घर कानी के ध्यान दे लूं? घर कानी ध्यान सै और कित सै मेरो? माँ ने समझा नहीं सको आप? जिब अपन नाट गए थे, भाई छोरी ने 12 कर ली थी, बथेरी थी। आगे कॉलेज में एडमिशन करवा के आई सै माँ। अरे भागवान, माँ की किसे की मानण की सै? तन्ने माँ को बेरो कोनी? तो बेरो तो सै, मैं तो माँ के आगे नहीं बोल सकती, तम तो बेटे सो उसकी। मैं बोल जाऊंगा, मेरी हिम्मत पड़े सै के? अरे गली में किसे की बोलण की हिम्मत कोनी, माँ के स्यामी। तो गली के तो बेगाने सै, तम उसके खुद का खून सो, तम बोल सको हुण तै। कोनी मानने, मना ही करेगी। के मना करेगी? हाँ। माँ तो है ना, सच्ची सब ने आगे लगा राखे सै। अरे माँ, माँ कोन्या, माँ की सह मिल रही सै ना छोरी ने, वा भी आजकल सामी जवाब दिया है। आज तो के बोली बेरा है, न्यू कहते तेरे जिसी के माँ होया करे है, बस जन्म दे दिया अर न्यू है ब्याह था के अगले घर घाल दिया, यो सै। तो दादी ने आजादी दे राखी सै उसने। तो आजादी हिसाब सर की होया करे है, इतनी आजादी अच्छी ना होती। अरे तो भागवान, मैं न्यू कहूं उसकी आजादी दे दे। ले हर छोरा की बात अड़ा दे है बीच में। न्यू कह तन्ने तो छोरे छोरे प्यारे लागे सै, उनने छोड़ राखे हैं हॉस्टल में, अर मेरे तो आड़े एडमिशन करवा दिया, उसमें भी तन्ने। पोती में मोह इतनो सै मेरी माँ को तो। के मोह इतनो सै? माड़ी सी भी कांच में पड़े सै। के माँ पड़े सै? एक बार ये ना, चल मान लो, कोन्या मानना ने छो में, प्यार तै समझा के देख लियो तम। अरे मैं सारा बाजा बजा लिया, मैं प्यार तै के बोलूं कोनी, प्यार तै बोलूं सूं, मेरे छो में बोलण की के हिम्मत सै? के सै, बस मेरे तो नू रही जा है सारी हाण, जे छोरी ने किमे गलत कदम उठा लिया ना, तो घणा किमे गलत हो जाएगा। भागवान, मैं भी या बात सोची जाऊं सूं, फिर मेरी माँ कोन समझे इस बात ने। देख, बालकां ने ना घर ते ही सह मिल्या करे है, जिब घर के ही नू करेंगे ना, तो बालकां ने तो बाहर बिगड़ना ही बिगड़ना सै। अर मैं नू कोनी कहती भी अपनी छोरी पे विश्वास कोन्या, अपना तै भी ज्यादा भरोसा करूँ हूँ, पर तमने बेरा है ना, कॉलेज का ये बाहर का माहौल किसा होवे है। आ रहे सै, बुरो वक्त आ रहे सै भागवान, अर मेरी माँ इस बात ने समझे कोनी। के समझेगी? मेरे ते ही सुना दे है चार बात। या तो मैं सूं जो दिखा रही हूँ इस घर में, जे मेरी जगह कोई और हो ने, तो इबनै कब की छोड़ के चली जा, संभाला अपनी बालक। घाट मेरे से भी कोन घाल है। तन्ने तेली दिखे, मन्ने मेली दिखे। हाँ, तम डरदे किमे बोलियो ना, अर माँ पूरी आजादी दे ही राखेगी मेरे ते तो छोरी। कोन बोले जा भागवान, तू बोल ली। हाँ, जब तमने किमे ना गिणा है, तो मन्ने के घणी गिणेगी। मेरी तो हिम्मत कोनी सपोड़ खाण की, सीधे सीधे ठोकेगी। जे भलाई खातर एक आधी थप्पड़ खाणी भी पड़ जाए, तो बात तो कर सको हो, खा लियो थप्पड़ एक आधी। मेरी कोनी हिम्मत भागवान, हाथ जोड़ूं। कोने जान तै मारण ने। हे भगवान, किसने कहूँ इब जाके, एक लास्ट इलाज तो मेरे धोरे यो ही था, भी इसने किमे कहूंगी तो यो माँ ने समझावैगा, पर इससे तो मेरे ते भी घणा डर है, समझा लिया इसने। इब तो राम भरोसा है, जो होणा है। अरे रामपाल। अरे के ज्ञान सै भाई? ज्ञान तो ठीक सै। क्यूकर? बस खेत कान जाके आऊँ था। खेत कान जाके आऊँ था? किस तरह मंडा समारी, बाबा बणन की सलाह सै के? बाबा तो कोनी बनूं। और? करवाऊं तो ब्याह का, पर तू मेरे ब्याह की छोड़। हाँ। और मेरे बाबा की छोड़। एक बात सुन, तेरी बेबे का एडमिशन क्यां खातर करवा दिया? तो के बात, सही है, पढ़ लेगी। पढ़ ली रे। तो करे के, पढ़ने के दिन है उसके। पढ़ने के कोनी, भाजण के दिन है। किसी बात करे करणे, थोड़ी मुंह संभाल के बात करे। अरे मैं बात सही करया करूं, पर लोगां ने अच्छी ना लगती मेरी बात। सच्ची बात बताऊं तेरे ते मैं, अजय नहीं है के खरकड़ा का, कॉलेज आगे खड़्या रहा है गाड़ी वो लेके, उसके धोरे उससे बातचीत करती देखी थी मैंने। करण, तू मेरा अगर यार नहीं होंदा ना, तो मैं तन्ने भी बता देंदा, तू मेरी भाण के बारे में किस तरह बोल सके नहीं रहा? मेरी घेटी पकड़न तै पहले ना अपनी भाण के करतूत देख ले, ठीक? पाछे मेरे तै कहिए। वो मिल गया स्कूल कॉलेज में जांदी, और स्कूल में पढ़ने वाला को तो आपसे मिल जाएगा। उसतै ऐबी, उसतै बदमाश, उसतै निकम्मा, वो बालक ही नहीं है यार, अच्छी बात करे है। ठीक कह सै करण भाई, सै तो वो बदमाश, फिर मेरी भाण उसतै क्यां तै मिले थी? उसका तो धंधा ही यो है, वो तो रोज नई नई छोरियां ने मिले है, हाँ, और उनके रुपये खावे है और यूज करे है और जिंदगी तै बाहर कर दे। अच्छा रे। अच्छा के थी? फिर तो मन्ने भाई घर पर जाके बातचीत करनी पड़ेगी, हाँ। अगर यही बात है तो। या तो ने मेरी तेरी गेल यारी थी जब बता दी ना, मन्ने के मतलब था तेरे तै, और के तेरी भाण तै मतलब था। ना, ठीक करे भाई तने जो मन्ने बता दी, नहीं मन्ने क्यां ने बेरा लगा रे। मैं आज जाके पूछूंगा सुनीता ने। कर ले बात। ठीक सै भाई। जा। चलो। करण या बात कह है, जे या बात सच्ची पाई ना, तो सुनीता की खैर नहीं है। ये बेरा लग गया, घर में तकरार होगी ना, अजय का बेरा लग जाएगा, आप टूट जाएगी, फिर अपनी मुट्ठी में फिर तो। नायक नहीं, खलनायक हूँ मैं, जुल्मी बड़ा। के है यो? अजय है यो, अर घुमा फिरा की बात कोनी करणी, आकर दिया रा नहीं, प्यार करूँ तेरे ते। पहले तो नू कर, मेरा हाथ छोड़। अर तेरी इतनी हिम्मत है जो मेरा रास्ता काटेगा? मेरी दादी ना जानता के तू? हिम्मत तो घणी है, हिम्मत का अंदाजा तेरे पे कोनी लागे। मन्ने लगाणा भी कोनी, ठीक है? के दादी का हो तू, तेरी दादी ने तो मैं जानता कोनी। बाकी अजय का साबत भ्याणी में किते भी नाम पूछ लिए। तो इस तै मन्ने मतलब कोना। आज तो मेरा राह काट दिया, आइंदा मेरे रास्ते में नहीं आ जाएगा, बता दी है। नहीं जा मेरी दादी तै बता दी ना, तेरा वो हाल कर देगी, खाना कुत्ता खीर। अर के दादी की धमकी देवे तू? शुरू वाला दिन थारे बारणे खड़्या हूँ, अर कंदियो तो घरां चालूं। अर सुणे, ना सुणन की आदत सै कोनी मन्ने, जवाब चाहिए, अर वो भी हाँ में। हाँ, इस चीज ने के समझूं मैं? दादी। हाँ बेटा। के करण लाग रही सै? किमे ना, राम के नाम लेऊं थी। अच्छा। राम के नाम तो ठीक सै लेणे, बहुत अच्छी बात है, बुढ़ापा में लेणे भी चाहिए। हाँ। सुनीता कित सै? सुनीता कॉलेज में। कॉलेज में? दादी, तन्ने नाटे थे ना, मैं उसका नाम ना लिखावे, ना लिखावे, तन्ने मेरे ले लेके बिगाड़ दी ना वा। के बिगाड़ दी? बोले बहुत सै। बाहर होना। मुंह संभाल के बोल एक बार। दादी, सुन तो ले मेरी बात पूरी। हाँ, बता। एक छोरे के लिए हांडे थी बाहर ने। तेरा दिमाग में रोला हो रही सै के? छोरे के लिए जा, और कॉलेज में तो छोरे भी मिले और छोरी भी मिलेंगी। इसा वैसा छोरा कोनी, बदमाश छोरा सै एक नंबर का, कदे न्यू सोच दियो। हाँ, सुन राखी सै, बदमाश सै छोरा। दादी, तू सुन लिया कर किसे की बात है। सुन राखी सै मन्ने। अरे, मन्ने करण बतावै था। ठीक है, मैं मेरे बेस पे पढ़ाऊं सूं, और ऐसा करण, करण वो दूध का तो ऐसा वो डिफाल्टर है। मेरी दादी न्यू बता, उन देखे जदे बतावै था। वो तो मेरा तड़का के देख लेगा, तू सारी कुआं में पड़ जी, इसका शिकायत है। देख्या था, देख्या था। दादी, तू आज मानिए ना, अतर कन के ऊंच नीच हो जाएगी, फिर किस जागी? हाँ, तू आप संभाल लूंगी, जा, तेरा काम कर तू। आया ऊंच नीच आला, तन्ने बड़ी ऊंच नीच का बेरा सै। तू तो चाले सै ऊंच नीच, बात और करण लग जा। तो दादी, मैं तो ऊंच नीच चालूं हूँ, फिर वो, तैं तो दूसरी बात लेके बैठ जा सै। और इसे दूसरी बात, ये बात मेरे आगे ना करया कर। तो किसका आगे करूं? इब घर नहीं बात है। इब घर नहीं बताऊंगा, अतर कन मेरा पट्टा फिर के रहेगा? क्या हो गया दादी? नहीं हो। क्या तो जा जा कर रहा है, 24 घंटा का यो ही काम हो रहा है तेरा। कितना बोले, ओड़ा करण न्यू कह था, न्यू कह था, इसमें बकवास आवे। नहीं, कॉलेज में तो गई थी। करोल बाग में जाई थी भाई। छुट्टी कै बजे होया करे? क्यों, तन्ने के मतलब है? बताओ, मन्ने मतलब ही कोनी किमे। फिर कै बजे आया करे, आंदे नी बाहर भी ला जा, टेम्पू भी लिकड़ जा। तो बताया करे जिसमें चिंता हो, तन्ने कौन सी चिंता है? तू तो जला है मन्ने देख के ने, खुद ने तो कदा सीख्या कोनी, हांडा गट्टे भिड़ांदा। तू जाना कदे पढ़ ले। तारी तो बड़ी टून मिली तो दादी पोते दोनों आ गई। ना, तेरी माँ ने तारा तो सातवां का वो करवा दिया। कब के है यो? न्यू कह, करण न्यू कह था, उस डिफाल्टर छोरा के लिए, अजय के लिए बतलाओ। अरे बाबू। बाबू देख ले, यो किसे किसे यो पीटेगा ही मेरे पे। बेबे। अरे। ये मेरे तो न्यू कहा बात सुने तो मिला है। ले झूठे इल्जाम लगाण लग रहा, दादी देख ले, या बात यो पीटे मेरे पे भाई यो। और किमे बात कोनी हो, डंडा लिया मेरा एक ठा के ने। दादी, तू तो पिटने की सोची जाया करे, पहले बात सुन लिया कर किमे पूरी। मैंने सारी सुन ली तेरी। दादी, ये मेरो चाहवा है कि इसने कॉलेज में ना जाण दियो, बस यो एक इल्जाम रह रहा, यो लगा दियो इसका। अरे रामपाल। बेबे, इल्जाम कोन लगाऊं, तेरे भलाई कहूं सूं। अरे वो मेरा कौन सी भलाई की काम, मन किस तै मिली मैं दादी, किसे तै ना मिली मैं। भला की या हो सै न्यू कह बेबे पढ़ लिख और नौकरी लाग जा, हम सां तेरे सेती, तू तो बीच में टांग खेंचे सै। डट जा एक बारी माँ। हाँ बेटी, के कह सै यो? झूठी कह सै सच्ची? बाबू, झूठी कहवा है यो। झूठी कह सै। डिफाल्टर छोरा के लिए हांडे सै। अतल कन किमे कर बैठा फिर। तन्ने तसल्ली सै उसकी? तन्ने कौन डिफाल्टर देख लिया? एक नंबर का गुंडा समझ। फिर वो तो नहीं हांडे सै बालकां के लिए। कौन गई तो? हमने के कह सै? मैं कित गई हूँ? या तो जिन बोले भी कोनी। के बात होगी? क्यों रोला मचा रखा? मेरे माँ अपना लाल ने समझा ले इसने, नहीं अच्छी तरह मेरे पे। बेबे। कह दिया? क्यों के बेटा? माँ। तन्ने ये जामे इशारा रखा सै, कढ़ी बिगाड़े, आई सै इसकी उम्र लेण ने। दादी, यो मेरे पे इल्जाम लगा के मेरी पढ़ाई छुटवानी चाहवा है। सुनीता, के बोलण लाग रही सै? जे इसी बात यो सोचदा ना, तो तेरे एडमिशन भी ना होण द्या रे। इसका एडमिशन तो तू भी कोनी होण दे थी, अर यो भी। ठीक है, तू कहणा के चाहवै सै, नू बता दे नै। माँ, एक बार ठंडा दिमाग तै सोच के देखो, आज तै पहला इसने या बात ना कही। तू एक वा लिया बर्फ फ्रिज में तै अर मेरे सिर पर धर दे, जिद होगा ठंडा। दादी, किमे बात ठंडा दिमाग से। किमे बात बनी सै, बताई सै कि इसा मैं बावळा कोनी के न्यू आके बोल दूंगा। तेरी बातां तो तू रहण दे, तेरी बातां पर तो मन्नै विश्वास ए कोनी। रामपाल। विश्वास है किस पै तन्नै? मन्नै मेरी छोरी पै सै, पोती पै। रामपाल, दादी पोती नै सुथरी शिक्षा दे रहा, अच्छा संस्कार दिया। मैं गेली जाण लाग रही बेटा। भाठा भी डाण की भाई, किसे की ना मान्या कर। तो यो अपणा आँखां देख के आया, वा गलत सै? आँखी देखी तै। बाबू, मैं तो कोनी देखी। तू इसकी बात पे के विश्वास करै सै? सारा दिन नू हांडै सै यो। रहण दे दादी, इससे कहण का कोई फायदा कोनी, क्योंकि मेरी माँ नै तो नहीं यो अच्छा लगा, मैं थोड़ी ना लागू हूँ, इससे की मेर लेगी। इसकी थोड़ी ना चलेगी, तेरी माँ की इसकी। ठीक है, एडमिशन मन्नै कराया था, इसने कोनी कराया। अर रुपये मन्नै दिए थे, इसकी गोद तै कोनी लिकड़ रहे, अर इसकी बेटा गोद तै कोनी लिकड़ रहे। आए बेटी। दादी, चल किसी घर में, तेरी दादी की चल है। तो मैं दादी के न्याव करा है? मैं कौन को न्याव करा है? सारा परिवार का। मैं दादी, हम माड़ा चाहवां के? ना, तू तो सदा का बैरी सै छोरी का, माड़ा चाहवै सै, तू तो बोले है ना। माँ, तो फिर ये दोनों बहन भाई सैं सगे, दुश्मन कोन्या जो इसका माड़ा चाहोगा। ना, यो किसा बहन भाई का काम नहीं। के करवाओगा? यो काल का पुत्र लाग रहा मेरे। फिर बेबे सीधी आ जाएगा। यो तो ऐसा भाई होया कर, मेरे भाई इससे बढ़िया तो मर जा। ए, के बोलण लाग रही सै? तू जुबान संभाल के बोल। नहीं, कॉलेज में जाओ, सीधी आ जाए तो क्या मैं जाएगा किसे के लिए? क्या अड्डी जा सै? बाबू, किसे किसे के लिए जाओ, हाँ, तड़कम दिखा। ना, मैं तो राह काटती जाऊँ हूँ, घरां बड़ती जाऊँ मैं। क्या करे? सीख पत्थर न पाड़ दे। मेरी बात सुन, नू तो जच जा तेरी, अक या पढ़ै कोनी नू, यो और छड़े मार दे, किसे किसे गेली हांडै सै, तू हांड ला रे, सारा दिन बिटोड़े में सिर मार दा। फिर दादी, मैं इसका एक सै की बात, या छोरी सै अर मैं छोरा सूं। फिर छोरा सै तो तेरी शिकायत कोनी आ, इसकी आम सै। मेरी आंट कोनी लागे, इसकी लागेगी आंट। हाँ, लागेगी आंट। डट जा, तन्नै बेरा सै नै, तन्नै क्या, हमनै सारयां नै बेरा है। तेरी दादी का किसे की ना चालै, ना किसे की मानै। ये जब किसे दिन बात बिगड़ेगी ना, जब बूझ जांगे इन तै। राह जा सै और राह सै, और मैं कॉलेज तो देख के आऊं सूं, मैं गेली भी जाऊं सूं, मैं कुकर मान लूं तेरी बात है। जवाब देना मुश्किल हो गया दादी पाछे। एक डंडा ले रे ठा के, नू कोनी मानै यो। इका दो तीन एक मैं धरण आली हो रही सूं। तुम भी किसी बात करण लाग रहे हो। सारा खाजला। हम तो विश्वास कर लियो छोरे ये का। मैं खाजला। हाँ दादी, मैं तो ना खाजला लागूंगा। तन्नै तो अपनी पोती पोती दिखे सै, मेरी तो कमी मेरे आवे कोन तन्नै। जहर की गोली ल्या दे, अर वा दे दे मन्नै, दिखूं ना कितना, जलखोरा। क्या का जलखोरा सूं? काढ़ के टीका पंडित हो रहा, जिस तरह जड़ तो तेल मांगण जागा। फिर मंदिर में धोक लगा के आया था। तू ही बनेगा पुजारी। देख ले दादी, तेरे स्यामी कितनी कितनी सुनाण लग रही सै। तीसरे तिवाड़े की बात तेरे धोरै पाऊंगी, या तो सही बतलाओ सै और सही बताओ सै, और किसी नै बताओगी? पड़ोसियां नै बताओगी। तू भी सही बतलाओ सै, या भी सही बतलाओ सै, हम ही खराब सै। तन्नै कर दी चुगली। तू देखो तेरा दिल ज्ञान। फिर बाबू देखिए, ये कोई तरीका सै किसका बतलाण का? तेरा तरीका सै कोई दादी तन्नै बतलाण बात करेगा ना, उसी सुनेगा तू। ना, यो काल का पोतड़ा मन्नै शिक्षा देगा। दादी, मैं तन्नै शिक्षा कोन देऊं, जो बात सब बताई तू ही जा, उरे तै उठ के ने, ठीक है? हाँ, तन्नै तो अच्छा लगे कोनी। चप्पल तो पहन ले दे। जा घर उरे तै। कर ऐसा बकवास उरा आके ने, तू क्या की गुट बना ले, सिर पर चढ़ गई आड़ा आके ने। तो उरे से आ जाए, पड़ गए छोरी का गेली। आ जा रे तू, आ पर्ची लिख राखी, रसोई का सामान लिया, क्यों आड़ा चौधर के फार्म भरया करो, बैठ के आके ने। को चौधर का फार्म भरना। टेम पर ना आवा कोनी, साले खाजले, छोरी का गेला पड़ रहे सै। देख ले दादी, क्यूकर पाछा लाग रहे हैं। मैं तो जाऊँ ही कोनी कॉलेज में आज का पाछा। ना बेटा, जाइए कॉलेज में। न्यू ये कहा करी, टांग खेंचे तेरी। ठीक, न्यू जाणा के कदे पढ़ लिख के नहीं या नौकरी लाग जाने। थोड़ी ना होया कर दादी, आज यो आड़ तक ये बात लेके आया, काल ने फिर ने के का नाम जोड़ देगा। इस मोड़ पे ये बात होया करे, इनमें चाहे तो नू टप जा और चाहे नू टप जा, गेला तो सरके ना और आगे सरक जा, और तेरे गेली मैं सूं, तू क्या ना खाई? मेरी माँ भी इससे की मेर ले है और बाबू भी। ए गाड़ी गाम जान दिया रांड ने, बेरा सै क्या का? काला थोबड़े की रांडे। उसका कहाँ से टाल ना करिए। ठीक सै दादी। और जा, चाय पानी पी ले के भी नहा धो ले, गर्मी लाग दी हो तो। और टेंशन लेने की जरूरत कोनी, एसी वाला कमरे में सो जा। ठीक सै। अरे तीन पाँच करे तो मन्ने बुला लिए। देखे नहीं ये कि मैं आता ना कि मैं साथ है। नू भी कोनी एक दो जाम दूं, जाम के साथ साथ और फोड़ के थाली राड़ा मेरे सिर पर खड़ी होगी। शर्म कोनी आवे। बेरा ने रामपाल जो बतावे वो बात साची है, नू झूठ बोलण लाग रहा है। कड़े सच में जलदा फलदा करदा हो, एक बार इससे पूछनी है पड़ेगी। चाय बना ली, बन गई क्या माँ? हाँ, चाय तो बन गई। तो घाल दे ले, मैं दादी बाट देखा। डट एक मिनट, बात सुन पहले मेरी। चाय तो घाल दूंगी मैं। देख बेटा, तेरी माँ सूं मैं, कोई दुश्मन कोन्या। जो तेरा किमे बुरा सोचूंगी। हाँ, सच साची बता दे मन्ने, जो रामपाल बताण लाग रह्या, वा साची है कि झूठ है? माँ, मेरे दादे की डांट थोड़ी कम रह गई थी के, जो इब दोबारा कोशिश करण लाग रही है? तो हैं? के बता दूं मैं? तन्ने अपना छोरा अच्छा लागे, मैं अच्छी कोना लागती। तन्ने मेरे पर भरोसा कोनी के? मेरे दादी पर भरोसा कोनी के? किसी बात करण लाग रही है, तेरे पे भरोसा ना होंदा ना, तो आंख बंद करके उस पे बात पे विश्वास कर लेंदी। भरोसा होंदा ना, तो या बात दोबारा कोना पूछा रे। उड़े ते बता दी थी मन्ने, ना किसी कोई बात कोनी, वो जले है जलखोरा। बेटा, तन्ने खामखा दूसरे की बातां लेके पड़न लाग रहा पीछे। उसने अपनी आंखें देखी है। बेटा, तन्ने बेरा दूसरा तो काल ने मेरे ने के इल्जाम लगा देगा, मान लोगे थम बात? अरे, हम कोन्या मानते, फिर भी देख, मैं तो इतना ही पूछूं हूँ, जे अगर या बात साची है ना, तो देख बेटा, या अच्छी बात ना है। इस घर की इज्जत सै तू, है जे किसी और ने बेरा लग गया, तो मतलब मेरा ना इस घर में जीना हराम होगा। मैं दादी ते बताऊं, क्योंकि मेरा हाथ धो के पीछे पड़ गए थम दोनों माँ बेटा। बेटा, सुन मेरी बात, तेरी दादी आगे किमे जिक्रा ना करिए ना। देख, माँ सूं, माँ ने तो फिक्र होया करे है बेटी की। आगे तो मैं ऐसी कोई बात ना पूछूं तेरे ते। तो माँ है ना, तो माँ बन के रह, ठीक है? ठीक सै, मैं तो माँ बन के रह रही हूँ, पर तेरे बेरा ने के हो रहा सै, तन्ने नू बहम हो रहा है कि मैं उसते घणा लाड लड़ाऊँ हूँ, तेरे ते कोनी लड़ाती। अरे वो तो दिखण लाग रहा है, बताने की जरूरत ही कोना। अरे कौन सी माँ ऐसी है जो अपने बालकां में फर्क करेगी? ऐसे या है वा माँ, या है जो बचपन में देख्या करदी ना, वा माँ ही कोना मेरी। किसी बात करण लाग रही सै तू? तन्ने तो बस दोनों तीनों ना तेरे छोरे अच्छे लागे हैं। दोनों छोरां ने हॉस्टल में छोड़ दिया, यो एक है, यो बट्टे भिड़ांदा हांडे जा, यो चुगली चाटियां में ध्यान दे रहा है। बेटा, ऐसी किमे पूरे कोर्स कर लेगा यो बाटा भिड़ाण का। देख, इतनी छो में बोले है तू, तेरी दादी वाली बोली बोलण लाग रही। एक दिन प्यार ते बैठ के बतला तो सही। जब मैं दादी की तरियां होगी ना, तो मैं झूल भी लूंगी, ठीक है? ठीक सै बेटा, देख, इस बात का तेरी दादी आगे किमे जिक्रा ना करिए। आज पूछ ली, मन्ने आगे ते किमे ना पूछूं, बस। ठीक सै, तो चा घाल के ले आइए, फिर दे आइए। ले आऊंगी। बता, के बताऊं इस टाइम भी मेरे भीतर के बीतण लाग रही सै। अरे, जिस बेटी की इसी बात बन जाए है, अरे, यो इसका भाई है, कोई दुश्मन थोड़ी है जो इसकी किमे बात उड़ावेगा। अरे, क्यूकर समझाऊं? अरे, ये है, ये डरदे वैसे ही कोन्या बोलदे माँ के आगे। करूं भी तो करूं के? ले, दूध गेर दे उसमें, नहीं तो फिर छो में आवेंगी। अरे करण, हाँ। कित से आओगा वो? अरे अजय। उरा भाई। हाँ बोल। किस तरह दादा पाक रहे भाई तू? दादा पैक को रहा। दादा सूं मैं इस एरिया का, ठीक सै। रात हटा के बात कर। या दादागिरी तेरी काट देंगे कदे न कदे। सोच के ना। तेरे बरगे घणे आ रही है दादागिरी काढण आले, अर घणे जा रही है। अरे तू सीधी बात बतला ने। तू सुनीता का क्या था, रास्ता रोक क्या करे? तू कौन है? तू बता। दोस्त हूँ मैं इसका। तो तू चुप रहो, इस गैल बात करण दे मन्ने। चुप किस तरह रहा भाई? मेरा दोस्त है, यो ही बोलेगा, मैं ही बोलूंगा। तन्ने के मतलब उससे मिलण का? उस तै मिलूं भी गा और ब्याह भी करूंगा। के बोले सै? हाथ परा ने करे। रुक जा। जबान संभाल के बोलिए। अर सुन, सुनीता गैल प्यार करूं ना, जाए तो बकस राख्या तू, नहीं तन्ने ठा के बगाई दूंगा। तेरी इतनी हिम्मत किस तरह होगी? रुक जा। करण के? यो नतीजा नहीं इसने देवांगे, जिस तरह बोल रहे हैं ना, टेम आण दे। थारे बरगे घणे हांडा ना नतीजे देणिये। जा, कितने कितने बतेरे ट्रक चल रहे हैं, नीचे कुचला पाओगा। करण। इसका इलाज मैं बांधूंगा, तेरे धोरै कोनी बंधे। तेरी बात सौ की सौ थी, और घर के मानण कोनी लाग रहे। फिर इस बात में था मैं। चल, नाक कटवा दी पूरी कॉलोनी की। ठीक है करण भाई, इब किसने समझावां या बात? समझाओ घर क्यां ने, समझा। घर के मानदे कोनी। सुनोगे, नू है ना, दबे दबे तै काम कोन्या चाले। अर मैं तो नू कहूँ सूं, छोरी का कड़े रिश्ता देख लियो। सोचूं तो मैं भी सूं भागवान। नू सोचण तै काम कोन्या चाले ना, सोचूं तो मैं भी सूं, सोचण में बेरा ना जिंदगी टप जाएगी। अच्छा, मेरी माँ के जी का करूँगा ना, तेल बरगा छिड़का लगेगा। तो मानू सूं, दादी है उसकी, तो आपां भी माँ बाप सां, अपणा किमे हक कोन्या के छोरी पे? हक तो सै, नू कैसे नौकरी लाग जाएगी जिद ब्याहूंगी मैं पोती ने मैं। हाँ, नौकरी लागेगी ना, इतने किमे न किमे बात बनी पाओगी। क्यों बुरा बुरा विचार सोचे सै? एक बात बताऊं के, माँ होवे है ना, अर सुवासण बेटी हो घर ने, तो अच्छी तो बाद में, बुरा पहला होवे है दिमाग में, आई समझ में थारे? वो तो मन्ने बेरो सै, जिसकी बेटी जवान हो जाए, उसमें नींद आनी बंद हो जाए सै। फिर? फिर के? जो मैं कहना चाहूँ ना, उस बात ने समझ लियो तम। ये जो थोड़ी बहुत हवा उड़न लग गई सै ना। इतनी एक भी कोन माने मेरी माँ। देख, इबे तो ये चिंगारी लागी सै, या आग कद बन जाएगी, बेरा कोन पाटेगा। बन जाओ, मन्ने कोन किमे, बन जाओ, चाहे अपनी जात को ढेलो हो जाओ, बाहर निकलने जोगा ना रहिए तो भी कोन मानन की। हद करो हो तम भी। अरे कम से कम हिम्मत करके एक बार बात तो करके देखो। तम तो नू डरो हो जाणी बस सामी शेर खड़्या है। मेरी तो हिम्मत ए कोन पड़े बोलण की सही। वो दिन रामपाल ने कितनी बुरी बुरी सुनावै थी। तमने उसकी बेचारे की एक भी बात सुनी? क्यां तै सुननी थी तमने तो, बस थारे तो नू हो रहा है, मेरी माँ करे है तो सही करे है। अरे इतनी आजादी देणी अच्छी ना होया करदी। बेटी सै मेरी, मन्ने भी बेरा सै, पढ़े लिखे, कोई दिक्कत कोन्या। तो तू कर लिए जिक्र मेरी माँ। हाँ, मैं कर ल्यूँ, थारी हिम्मत होंदी कोनी, मन्ने कह दो। माँ, बाबू। आजा। किसकी बात करो हो? कित हांडे है तू? सारे दिन बाहर हांडे है, तू गट्टा भी ढांडो फिरी जा सारे दिन। बाबू, कोए काम में जा रहे थे मैं। अरे कुर्सी टाको कोन कोनी? बेटा, इन बातां तो छोड़, मन्ने नू बता। देख, उस दिन तो टाइम सा कोन्या मिल्या ना, अर सही बताऊं तो हिम्मत ही कोन्या होई ढंग तै पूछण की तेरे तै, तेरी दादी तै डर के मारे। उस दिन तू जो कहवै था, वो बात सच थी के? वा बात बिल्कुल सच्ची है माँ। अर आज उस छोरे ते मिल के आया सूं मैं। उस छोरे ते मिल के आया है? हाँ। फिर समझा दिया होगा, अभी म्हारी छोरी ते ना बात करया कर। वो तो मन्ने धमकी दे गया है। हैं? इसे तो ब्याह करूंगा और उससे प्यार करूं सूं मैं। ल्यो, सुण ल्यो, उस दिन तो नू कह थी छोरी, के इसने के आंख्यां देखी है, आज तो बात करके आया सै, इब तो विश्वास कर ल्यो। दादी का तो आंख्यां पट्टी बंध रही है। तो कोनी वो तो मानना कोनी। अपने तो कोनी खुले तेरी दादी पट्टी, तू तो खुले तो तू खोल दे। हाँ, जिब उसके गेली पैर उठा के भाजगी ना, जिब एकदम ताक खुल जाएगी थारी, एकदम तो पट्टी हट जाएगी थारी सबकी। बात घणी ऊपर का फिर गई सै माँ, आ टेम तक कोई प्रबंध कर दियो। अरे किमे ढंग का हो ना, भाई नू देख ले, अच्छे खानदान का सै, बढ़िया कमावै सै, फिर भी कोई दिक्कत कोनी, अगला तो बात करके ब्याह द्यां उसे घर में, पर करां के, उसका तो पूरा गाम में रुक्का सै। इस तरह का खानदान घर को पाया करे के, वो तो लुंगाड़ो पाओगे कोई ना कोई। या दादी तो इसने कॉलेज जाण तै हटावै कोनी, किते न किते इसका रिश्ता देख दियो, ताकि आप पे टाल हो जा। हाँ भाई, रिश्तो तो अभी देख देंगा। तेरी दादी ब्याह लेने देगी? ब्याह तो करना ही पड़ेगा, दादी को मनानी पड़ेगी। मना दिए, लठां तो तोड़ी करेगी, मना दिए, मेरी तो हिम्मत कोनी मनान की, तू मना दिए। तो बाबू, चाहे रिश्तेदारां ने लेके मनाओ, चाहे क्यूकर मनाओ, या दादी तो मनाए बिना काम चाले कोनी। ते देख दो हो इस गाल में रोज, अर पड़ोसियां ने रोज पछाड़ी राखे सै। तो इलाज के है, बताओ, कौन मनावा दादी ने फिर? मनाओगा कौन? मन्ने तो लागे कोन्या भी किमे बात तम कर सकोगे। हर या तो ने माटी पलीत होणी सै, होएगी। तो तू उस तो सुनीता ते एक दिन तो बतला ले, राम राम, तमने माँ बेटी बतला सके। के लागे तमने? बेटी, ना मैं उस ते बदनामी करवाओ तो। ना, मन्ने एक बात बताओ, तमने के लागे सै? मैं उसते बतलाई कोन्या। अरे सीधी दादी आली बोली बोला सै, सीधी न्यू बोली, दादी की डांट तेरे कम पड़गी थी के? इब जाके और कहूं के? तन्ने तो मैं अच्छी ए कोन्या लागती। इब न्यू बता, कौन सी माँ ने अपनी औलाद अच्छी कोन्या लागे? लागे सै, खुट्टे तान बाछड़ी कूदे सै। वो दादी की मरोड़ में तो सुनीता। वो लाड प्यार तो सेध गयो, अरे या घणी बिगड़ गई। मुंह में चीज काढ़ गिन दे दे, रुपया मांगे उतना रुपया दे दे सै। सुनीता, न्यू बेरो सै, तने कोई घर में कहणी हो सै कोनी, दादी कहेगी वाए बनेगी। देख स्याणा। न्यू कोन कह के काम में रुपया लेगी, पूछा ही कोनी। मैं एक बात बताऊं तमने, इब तक टाइम सै, जे किमे करणा है ना, तो कर कुरा ल्यो, नहीं तो जे बात हाथ तै निकल गई ना, सिर झुका के खड़े रहियो, पाछे किमे नहीं कर सकोगे। वा तो भागवान कह्या करे, सांप टिक जा लीक पीटी जाओ के सारो सै। वा बात उल्टी कोनी आया करे। मन्ने सारी बातां बेरो सै, इसा बावलो कोनी मैं। तो मैं तमने कहन लाग रही सूं। कोन कहा डर आगे भूत नाचे। खुश है, मैं तो इतनी खुश हूँ। ये बेटी, देख्या, ये अरमान थे मेरे, मका मेरी बेटी अच्छे नंबर लेके आवे, दुनिया ने मैं कहूँ और तेरी माँ ने कहूँ, इनका मुंह बंद करूँ। जब तो मैंने पढ़ाई करी माँ। अच्छे नंबर लेके आई सै देख, और बेटी तेरे फार्म भरवा दूंगी, अगर और नौकरी लागे तो। इब एक बात बता दादी। हाँ। देख, तन्ने कही थी ना कि दाऊ पढ़ लिख के ना कती पूरी कॉलेज में टॉप आणा है। हाँ। देख, मन्ने अपना काम कर दिया। हाँ। इब नू बता, मेरा इनाम के देओगी? तू बता, तू कहेगी वो ही दूंगी, और बोल। पक्का ना? पक्का। वो दादी, मैं एक छोरे ते प्यार करूँ हूँ, अर मैं उससे तो ब्याह करना चाहूँ हूँ। छोरे ते प्यार करे है? इतनी क्यों घबरा के बात करे सै? बहुत अच्छी बात बेटी, छोरे ते प्यार करे है तो ये और अरमान तेरे पूरे कर दूंगी, फिर मन्ने के चिंता सै, हैं? ब्याह दूंगी, थ्या दूंगी, और मैं भी दोत्या देख लूंगी। दादी, तू तो मान गई, कल ना मेरा बाबू और मेरी माँ ना मानने फिर। आप मनावांगे, आजकल कोर्ट में सारे छोरा और छोरी की चाले सै, दूसरी यो आशीर्वाद देण नै दादी रही, तू क्या ना खाई? फिर वो दादी, तन्ने मिलवा दूं के फिर? हाँ, मिलवा मन्ने। फोन पे बात करेगी कि या घर ना? ना, घर नै बुला ले, टेंशन लेने की जरूरत कोनी, मेरा आगे कौन बोलेगा? देख ली दादी, तन्ने संभालना पड़ेगा। हाँ, मैं संभाल लूँ, तन्ने चिंता ही ना करे इस चीज की, ठीक? चल ठीक सै दादी। हाँ, एक गेले तो सारी दुनिया करे सै, मेरी के किमी न्यारा करे सै, और मेरी फूल वर्गी छोरी सै, आपकी पसंद तो करे ना, मैं खुश हूँ इस बात में, ठीक है? या तो बेरा है दादी तन्ने, तेरी पोती की पसंद देख माड़ी कोना। माड़ी कोनी। अगर गलत चालो तो दादी मैं और भी कदम ठा सकूं। बिल्कुल, एक गेली तो सब करे सै। चल ठीक सै तो दादी। हाँ, तू चिंता ना कर इस चीज की, ठीक है? और वैसे तेरे से इतनी सारा काम मैं करवाऊंगी। चल, मैं घर ना चाल के फोन तो मैं छोड़ आई। घर चाल के बात करके ना और बुला लिए, ठीक है? हाँ, टेंशन लेने की जरूरत कोनी, मैं देख लूंगी बेटी, चिंता ना करया कर क्यां की भी, ठीक है? आधी माड़ी होगी, पढ़ाई ते ही पैंडा छुट्या सै। कद करूँ दादी नू तब चिंता। और पहले तो देखी कितनी कमजोर होगी, 100 बर कह राखी बादाम खा लिया कर, भे के धरूं सां नै, पर किमे भी घेटू नीचे नहीं जा। दिन छोड़ा है, 2 दिन हो गए, सवेरे जल्दी उठ के ना खा जा है, डाकी पड़्या है। यो कोन छोड़ै, यो बेईमान सै, इसनै नु सुहाण कोनी, अक बेबे के धर राखे, तू न्यारे भे ले। दादी, मन्नै फोन तो कई देर होगी मन्नै करी नै, नु कहा था 5 मिनट में आ लूंगा, इब तक ना आया है। एक बार और करके देख ले बेटी। फोन किधर दिया? फोन तो पर इधर आए जागा इतने वो, ये आ गया। राम राम। राम राम बेटा, राम राम, मालिक खुश रखे। हैं, तेरा जिंदगी लगा। बैठ जा बेटा। बस दादी। उरी सी बैठ जा। आजकल नुई बैठे सैं, बैठ जा उरी सी। हाँ, उरी सी बैठ जा। दादी। हाँ। तन्नै जो पूछणा है ना, इबे पूछ लिए। देख बेटा, बात इसी सै, मेरे हाथां तै पायोड़ी सै, सारा कुणबा तै न्यारी राखूं सूं, पढ़ा दी, लिखा दी, मेरी बेटी नै कोई दुख नहीं होणा चाहिए। दादी, जितना तू प्यार करे ना इसतै, उसतै घणी चाहूँ हूँ मैं। मेरा जितना इस गाल में बूझ लिए, कोई आपकी पोती तै करता नहीं होगा। तेरे इतनी समझ में कोनी आवै, तन्नै पाछै बता भी देगी कि मेरी दादी मन्नै किस तरह राख्या करदी। तड़कै इनका मुंह बंद कर दी, कदे नू ना कह दे, एक दादी नै करया था रिश्ता, अर यो देख्या। तो सुनीता नै दादी सारी बात बता राखी है आपकी मेरे लगे। बता दी नै? हाँ। नू तो मन्नै बेरा है, सारी बता दे सै, मेरा कहीं बता दी आज, सारी बता दे सै। अच्छी छोरी है, दे माड़ी होगी आधी। बेटा, पढ़ाई, पढ़ाई में अर आणा अर जाणा, किते वारी सै रोटी कदे सवेरी, अर वो लंगड़िया सा नै बादामां नै छोड़ा ए कोन छोरी, आणा देख के हाल हो गया। हो जाएगी खा पी के नहीं, पढ़ाई तै पैंडा छूट गया। बेटा, थारे घर में कौन कौन सै बेटा? माँ बाबू हैं, बेबे है। हाँ, बहुत अच्छा परिवार सै, हैं? मैं भी यही चाहूँ थी, अक बढ़िया परिवार हो तो पोती। हाय माँ, यो कौन सा है? बेटा, यो तो अपने वो बेबे बात करे ना रिश्ता की, इन बोली, माँ, मन्नै पसंद सै, मैं कर दूँ, कोई बात कोनी। हाय माँ, मैं तेरी सारी बात मानता है, एक आधी तो मेरी भी मान ले। मानन ने बेटा, इसमें गलत के सै? गलती सै सारी इसमें। बढ़िया खानदान सै, इसे तकड़ा घर का बालक सही हो। अपनो खानदान हलवो सै के? ना, अपना भी कोनी। फिर अपने गाम में टॉप में घर सै अपनो। फिर इनका के टॉप में कोनी? अर बालक सै ना आजकल पसंद की करें सैं। कम से कम बात के है, बात तो बता दो। बात के सै? या मेरी माँ नू कह सुनीता को गेली ब्याह करांगा। बेबे, किसी बात करण लाग रहे सो तुम? संतोष, तू मेरी बात नै समझ। आजकल लड़का की जो पसंद हो, लड़की की पसंद हो ना, उसनै रोक्या नहीं करे। ठीक है? कितनी समझ ना, आई तो तेरे तै बूझ के करां, सार तड़कै भाज जाए, फिर अरे बूझ लिया आपने। बूझण लाग रहे री आड़े। कई बूझ लिया आपने, तो सीधा नू कहण लाग रहे हो, मन्नै इसका गेली बस रिश्ता ही पक्का फिर हमने के लकोई थोड़ी नहीं सै, तेरे आंगन में बैठा सै। माँ, या बात कोनी चाले आपकी, हमने सारी मानी सै आपकी। जा मान राखी सै तू, तेरी एक ओड़ न रह। डट जा, हाय माँ, म्हारी इज्जत का मैं छोड़ा कोनी बात यस। इज्जत के होती बेटा इसमें? इसमें इज्जत है समा और इसमें बहादुरी का झंडा बंधेगा के? फलाना छोरी। मन्नै कहूँ सूं, आजकल पसंद देश करे सै, और बढ़िया सै, छोरी नै पसंद सै, मैं तो उसका करूंगी मेरी पोती नै। शुरू तै मैं पढ़ाण लागी थी, और इसकी पसंद सै, वाए करूंगी मैं सारी। मन्नै दिखै थी, या तो मन्नै दिखै थी, जिस तरह चौड़ा दिखै थी, माँ करे खराब माटी, और वाए खराब माटी करे। मैं थारे तै कह्या करती, माँ तै बात कर लियो। बड़ी ना बोले तू। ठीक है, मेरे छोरी में कमी नहीं है और छोरे में कमी नहीं है, ठीक है, ऐश करेगी। सारी कमी, कमी हाँ। सुन रखी है हमने सारी। हाँ, दुनिया नै थूक भी लोया करे। हाँ। नु तो तमने भी बेरा ना के कह सो, छोटी टांगे वाला और बड़ी टांगे वाला, वो सारा दिन हांडे बिटोड़ में। कहंदा होगा म्हारा। हाँ। छोटी टांगे का जिब कह सै, सारी झूठ ना होया करती माँ। डट जा। हाँ। हाय माँ, तेरा पेटो भर गयो के? मेरा पेटा बेटा जरूर भर गया। हैं? ठीक है। नु कहा करें, आँखी देख ले, कानी सुन ले, वा बात सच्ची होया करे, माँ। मेरी बात सुन। है माँ, रिश्तो करे सै देश, एक दो दो भी नहीं, तीन तीन भी नहीं, चार चार भी नहीं, रिश्तो कर किन छोड़ दी सै, उसको भेद पाड़दा रह सै, किसो आदमी सै, उठ बैठ वो जमाना जा लिया, इतना तो रिश्ते छूट गया। अच्छा भाई, माँ, हाथू हाथ चट मंडर पट दाल। ठीक है। बोलनी ना। हाँ। के करण लाग रहे सो तो माँ की हम मिलान लाग रहे हो, कम से कम। बोलण लाग रहे हो। बोल राखे सै। अरे बाबू। छोरी, तू तो बोले ही ना। हाँ, बोले क्यों कोनी? बोलेगी या तो। माँ, आज तो तुमने कही मैं जिसका पसंद का काम करूंगी, ठीक है? इस गलत काम में कोनी मिलाते हम। हाँ, वो कित सै रे, वो तेरे कागज कित सै हुए? ले। ये के करी माँ? ठीक है, ले ले वो आधार कार्ड ले ले, और वो फैमिली आईडी ले, पर राशन कार्ड, सारी चीज ले ले। के गलत करूं हूँ? भाई, बाबू तो जीवे कोन, तू यो गलत कदम ठाओ, बाबू तो गोली खा के मर जाऊंगा। मैं मुंह दिखाण तो को तो रहे कोनी। हाँ, गोली को, कोई गोली कोनी खा। एक गेली तो दुनिया करे है, तू कोनी करे रे। आ जाए। मरे मुंह देखेगी। माँ। काम करेगी तो। हाँ। केस है। केस है। अरे, तू रोए? तेरी हिम्मत किस तरह होगी उरै आण की? क्यों हिम्मत है? हमने बुलाया सै। दादी। बिना पूछी कोई कोनी आवे। इसने उरे बुलाया सै? हाँ, मन्ने बुलाया सै फोन करके। क्या खातर बुलाया सै? दाम बुलाया सै, बेबे का रिश्ता करूंगी। अर इब ले जाऊं कोर्ट में। दादी, तू बावली होली के तू? हाँ, बावली क्यां में होगी? तन्ने इसका कोनी बेरा कारनामे के के करे सै यो। तेरे कारनामे घणे बढ़िया, के कारनामे करे, मन्ने बता। सारे दो नंबर के काम करे सै। फिर? अफीम सुल्फा यो बेचे, जुआ यो खेले। ना, तो कौन से दिन कट्टे भर के लाया था? तन्ने कौन से दिन देखे? माँ, एक आदमी झूठ बोल सका है, पूरा गांव नहीं। या तो आंखें पे मैं तो डाले। इसका करूंगी, एक तो लागता है, अरे न रोण दे बेटा। हाय माँ, एक की कोन माने तू किसी? ना, मैं नहीं मानूं किसी की। पोती सै के? हमने जाम कोनी रखी, म्हारी भी बेटी सै या। तन्ने जाम के गेरी सै, तन्ने पालन पोषण कोन करे, एक दिन भी कॉलेज में रोटी कोन पो के दी। तेरे पालन पोषण करे तो कोई ना ही करे। हाँ, ना ही करे। दादी, तेरी सारी बात मानां हाँ, पर या बात नहीं। तू एक साइड में हो जा, तू ही तो बिघन की खाट सै। हम सारे बिघन की खाट सां माँ। ना बेटा, तू सै ठीक। मैं ठीक कोनी। हाँ। ठीक कह दी मैं। तम सारे कान खोल के सुन ल्यो, ठीक है? अरे छोरा गेली, मेरी छोरी का मैं ब्याह करूंगी, चाहे तम ऊंचे कूदो और चाहे नीचे कूदो। क्यों जिंदे जी मारण लाग री सै? हमने या उम्मीद कोन करी तेरे ते, मन्ने कुणबा में बैठण को छोड़ता कोनी, बात या सै। बेटा, तेरा बाप सै ना छोटे छोटे ने छोड़ के मरया था और मन्ने पाल्या था वो कुणबा, और उस दिन तम रोवो थे और वो कुणबा हंसे था। आज सै ना उस कुणबा ने न्यू दिखाऊंगी, आज वो हंसेंगे के रोवेंगे, इसका गेली ब्याह करूंगी। दादी, इसमें तो सारे हंसेंगे। हंस लेण दे फिर। हाय बेटी, तेरी दादी की तो अक्कल खराब हो रही सै। और तू तो सोच ले बेटी, तेरे बाप को मरे मुंह देखेगी, गलत कदम ठाओगी तो। गलत कदम कौन सा है? इब तो हम देख लो, सारो गाम के का घूमने। के कारण गाम तो नहीं गए, कदी भी आया करे, पड़े रहण दे गाम ने। बाबू, गाम की खुशी चाहिए तमने, मेरी खुशी चाहिए, एक बार तो बता दो। बेटा, खुशी हमने तेरी ए चाहिए, पर जिस गेल तू ब्याह करण की कह सै ना, यो छोरा लायक कोन्या तेरे। क्यों कोन्या माँ, के कमी है इसमें? थारा आगे खड़ा है। अरे एक कमी हो तो बताऊं, सारा कमियां का भरया पड़या सै यो। हाँ, सारा कमियां का, तू देख के आई थी, सारा कमियां का भरया सै। माटी हो जाएगी बेटी। किते खराब माटी कोनी हो, और ज्यादा नहीं करया करें भाई। माँ देख, मैं तो जाऊं कोन को, सुन, अरे असल जाऊं कोन को, मन्ने जिंदो कोन छोड़े जी, जाऊं करते तुम्हें। जाण में सारे आणे जाणे हो जाएंगे। ठीक सै, आजा बेटी। और वो कागज ले लिए के सारे? म्हारी राजी सै। हाँ, और चल कोर्ट में, आप करी जाएंगे। हाँ, कर लिया। हाँ, और इसे दादी, तू रास्ते में हट, तू अच्छा बिघन की खाट। आजा बेटा, तू भी ले आया के तेरे कागज? ले आ दादी सारे। आजा तो। जिब समझाया करदी थारे तै, एक भी ना मानी मेरी। अरे यो दिन देखणा पड़ गया ना आज, आगे बेरा ना के के देखणा पड़ेगा। यो छोरा ठीक कोन्या। अरे मन्ने के न्यू बेरो थो, मेरी माँ मेरी शराफत को इतनो नाजायज फायदो उठाई जाएगी। अरे बाबू, देख लिए, आखिर में सुनीता की इसके लिए पार पड़े कोनी। वा दिखण लाग रही बात तो मन भाई, तू के बतावे सै? यो घणा गलत छोरा सै, मन्ने इसकी सारा बेरा पाट रहा है। तू न्यू बता, मैं के इलाज करूं? वा लेगी, उसकी दादी अपनी पोती ने सेती, आ टाल कोन करे एक तर लागते। जिब तम ए किमे नहीं कर सको तो मैं के कर सकूं हूं, न्यू बताओ। मन्ने तो या सामी दिखण लाग रही सै कि एक दादी अपनी पोती का घर बर्बाद करेगी, देख लिए। दिखण के लाग रही, देर तो बाहर निकल, यूं भी कोन छोड़ता है। किसने के जवाब दोगे? जी बेरा लगेगा ना। के सै देण में अपना तो रहे। मेरा जी तो ऐसा करे ना कि मैं खा पी के मर जाऊं। तेरे तो पहली मेरो करे सै, मर जाऊं रांद कट के, इस टन तो सुननी तो कोन पड़ेगी। सोली सोली सुनाऊंगा। अरे मेरी माँ चौड़ी होगी, नहीं ढूंढ में रह लेगी एकली। या दादी तो प्यार में इतनी आंधी होगी, इसने कुछ भी कोन दिखा कि के कहण लग रही सै। एक दिन माथे का हाथ लगा के रोवेंगी ना, उस दिन पछतावा होगा। हाँ भी सारे ठीक क्यों थे। आजा। हाथी की सवार करनी है, कुत्त्या तो नहीं डरया करें, भौंके रह जाएंगे। आगे बैठ जाओ। देख्या, कदे गाड़ी में भी कोन बैठ के देख्या, बेटा हो तो इसा ए हो। तने जा में इसा राख्या, कढ़ी बिगाड़े। इब या कॉलेज में हंसा ना भाई। कलर ले। इसको कलर ले ले। यो सै ना सारे दिन एक टंगली रह सै, और तू इसकी बात विश्वास कर ले। यार, हंसे यार, यार, तुम यार, सीन का नाश कर दे यार। सीन का नाश मत करो, हंसे नहीं करो कोई। टेंशन में पढ़ाई की मैं के करां? वो उसने वो लंगड़िया ढेड, वो लंगड़िया ढेड, एक भी बादाम कोन छोड़े।